पवन भैया तो बढ़िया बढ़िया लड़की सन के भावे ना देवेलन। खेसारी लाल के हाथ में लोन कैसे दे देलन? बर्दाश्त करे के क्षमता बा। हाँ जी, तो नमस्कार प्रणाम, कैसे हैं आप सब? मैं ऐसा करता हूँ आप सब बहुत ही अच्छे होंगे। आज मैं फिर आ गया हूँ टाइम पास का नया वीडियो लेके, जिस वीडियो में खेसारी लाल यादव को पेल दिए हैं, रेल दिए हैं। शाम के जबान है लड़फड़ा जला। तो चलिए शुरू करते हैं आज के टाइम पास का नया वीडियो नए अंदाज में। ऐसे ना बोली ले भाई, हम दावा ठोक के कहतनी कि मरियो जो है तो ओकरा घर में सोहर ना हो। अच्छा, लेकिन एक बात समझ में नहीं आवत यार, खेसारी भैया तू इतना कॉन्फिडेंस से कैसे कह सकत रहो कि पवन सिंह से कबो ना हुई लइका? दाल में कुछ काला बा का भाई लोग? जन हम सोचता नहीं उहे तुम लोग सोचता रहो का? आज हम दावा ठोक के कहतनी कि मरियो जो है तो ओकरा घर में सोहर ना हो। दावा ठोक के कहतनी, इतना बड़ा कॉन्फिडेंस लेके? मतलब समझा बकलेश? नहीं मतलब हम बतावतनी। ए भाई, लेकिन एक बात समझ में नहीं आवत, ई पवन भैया तो बढ़िया बढ़िया लड़की सन के भावे ना देवेलन। खेसारी लाल के हाथ में लोन कैसे दे देलन? बर्दाश्त करे के क्षमता बा। अब हमार मतलब ई बा कि खेसारी लाल यादव पवन सिंह के कबो ना कबो के नीचे आइल बारे ना, तो इतना कॉन्फिडेंस से ना बताइते कि पवन सिंह में मर्दानगी नहीं खे। ओकरा खातिर मर्दांगनी चाहिए, सोहर गवावे खातिर। ओवर एक्टिंग होता थोड़ा जीव नहीं, मर्दानगी उहे न बता सकेला जो ओकरा भाला से गथाइल रहेला। तो भाई लोग तू लोग समझ सकत रहो हम का कहे के चाहतनी। आ खेसारी लाल यादव पवन सिंह के रोस्ट करे के चक्कर में अपने रोस्ट कर ले बारन। यही से कहल जाला बोले से पहले पढ़े के चाही, समझे के चाही, ओकरा बारे में अध्ययन करे के चाही कि हम का बोले वाला बानी। बड़े तो एगो सुपरस्टार बारा यार, आ स्टेज पर चढ़ के कुछ बक देबो नहीं सही है। हमारा ऐसे लोग तारा के पेलवे करी। राजन सिंह मुकुटो पेलले बारे, हमहू पेलनी हां, दो चार गो रोस्टर पेलवे करिए सन। हमार काम खोदल हम खोद देले बानी। अब जकरा बर्दाश्त करे के बा उ कह ले। ए साइडवा में एगो लाल कलर से लिखल है सब्सक्राइब, लाल घुमा के मारल लगी सरवा उजर हो जा, फिर सर को वो लाल ना होके। ठीक बा? ऐसा ही चटपटा रोमांचक वीडियो देखे खातिर ई करे के पड़ी, आ कर दे बोलो तो तरा तार निकल पहुंची जब हम वीडियो डालम। ठीक बा, मिलते हैं फिर से अगला वीडियो में, तब तक के लिए बाय।